सब दिल्ली वासी भाई और बहन मन के यासीन मस्ताना बटले बहुत बहुत झारखंडी जोहार, नमस्कार, आदाब। हाँ तो भाई और बहन मन, बहुत खुशी कर बात है कि रावरिनकर शहर नई दिल्ली में रावरिनकर बीच भव्य क्रिसमस महोत्सव कर शुभ अवसर पर जबरदस्त नागपुरी रंगारंग कार्यक्रम का आयोजन कर गया है। हाँ तो भाई और बहन मन, रावरिनकर आपन शहर, आपन नगर, आपन क्षेत्र यानी कि दिल्ली जैसन शहर में 25 दिसंबर के जबरदस्त नागपुरी रंगारंग कार्यक्रम कर आयोजन करल गया है। तो रावरिन के याद रखे है, रावरिनकर बीच झारखंड कर मशहूर म्यूजिशियन पायल म्यूजिकल ग्रुप उपस्थित हुए जाते हैं और रावरिनकर बीच झारखंड कर एक से बढ़कर एक मशहूर कलाकार उपस्थित हुए जाते हैं। तो याद रखे है भाई और बहन मन, क्रिसमस कर शुभ अवसर पर यानी कि 25 दिसंबर दिन मंगलवार के सुबह 9 बजे से लेकर शाम 6 बजे तक जबरदस्त ठेठ एवं आधुनिक नागपुरी कर संगम चलने वाला है। रावरिनकर बीच झारखंड कर एक से बढ़कर एक मशहूर कलाकार के लेके हम रावरिनकर बीच उपस्थित हो जाते। रावरिन के कुछ मशहूर कलाकार का नाम हम बताए देवे चाहती। एखन कर युवा दिलों की धड़कन यानी कि नितेश कच्छप, उर्मिला महंतो, डेविड मिंज, डोली देवी, डेविड मिंज, डोली देवी, अनुराग सांगा, लीला तांती और भी बहुत सारा कलाकार रावरिनकर बीच उपस्थित हो जाते हैं। दिल्ली जैसन महानगर में इतना बड़ा भव्य नागपुरी कार्यक्रम कर आयोजक करता है जितेंद्र कुमार मुखी, राजेश कुमार महतो और प्रभु शाह जी। तो भाई और बहन मन याद रखे है, भूले नहीं है, 25 दिसंबर दिन मंगलवार के सुबह 9 बजे से शाम 6 बजे तक जबरदस्त नागपुरी कार्यक्रम होने वाला है। तो रावरिन के भूले नहीं है, याद रखे है, रावरिनकर आपन शहर, आपन नगर, आपन क्षेत्र दिल्ली जैसन महानगर में इतना बड़ा भव्य नागपुरी कार्यक्रम कर आयोजन करल जाए है। तो रावरिन भारी से भारी संख्या में आओ और नागपुरी गीत संगीत कर मजा ले। स्थान गृह कल्याण केंद्र, समाज सदन, एंड्रयूजगंज डिफेंस कॉलोनी, जे कि रावरिनकर बिल्कुल दिल्ली जैसन शहर कर नजदीक है, दिल्ली शहर कर बीच है। जितने भी नागपुरी श्रोता बंधु सबकर लिए रावरिनकर लिए एक जबरदस्त खुशखबरी दे देवे चाहती कि रावरिनकर लिए बिल्कुल फ्री एंट्री है, फ्री एंट्री। तो रावरिन भारी से भारी संख्या में आओ और 25 दिसंबर के सब कलाकार कर संग मिल के क्रिसमस त्योहार मनाओ।